भाई, अब फाइनली पूरा प्रॉपर एकदम क्लीन हो चुके हे कूलर हा, एकदम नया जैसे दिखा। भाई, कंप्लीट हो चुके हे। एकर जो रंगत करना रिहिस ते वाला, पूरा हाथ पूरा चूना चूना हो गया भाई। तो संगवारी, आज के न्यू ब्लॉग में अपन के फिर से स्वागत है। तो संगवारी, फिलहाल अभी सुबह के भाई 8 बजे हवा, 8 बजे से का हो, और मैं हा फिलहाल अभी सब ला निंदाई कोड़ा करत हे। ये मेर पूरा ना कांदी कांदी हो गे रिहिस ना वो। देख भाई, अतना जतना हवा ना, ये अतना कांदी है, पूरा ही मेर रिहिस, पूरा खतरनाक टाइप से पूरा ना। भाई, जब कांदी रहिथे ना, तो सांप बिच्छी, मतलब कहीं कुछ ना, मतलब डर रहिथे। एमे कुछ भी हो सकथे भाई। देखो, यहू में पूरा भाजी मन पूरा बोआ गए है। काय काय भाजी मन सब हो? चेज भाजी। चेज भाजी अउ? अमारी भाजी, पटवा, भिंडी। बस। भुट्टा हो का? ए दिल देके गोठिया ना, ए दिल। भाई, कैमरा लेके गोठियावा नहीं, ऐसे करके गोठियावा। काला निकालना है, बता ना। कूलर ला निकाल, पानी फेंके लागी। पानी ला? भराय हे का पानी ओमा? पानी भरा है। कूलर में? हाँ। त अतना दिन ले भरे छस ओमा, कूलर में पानी ला? त गर्मी भरा है, सोदने भर रहे, पानी भरा है। ये 2 महीना हो गए, मतलब गर्मी भागे, अउ पानी अभी भराए छे, तो ओला भी निकालना है। कति मेर पाइप? यही पाइप में बन खिंचत? त नहीं बनी। एमा कहाँ बनही हो? बन जाथे। यही में खींचे रहे? त? एक बार खींचे रहे त? त? धो पहले बने। ओने निकलही त? वो निकाले रहे हैं। ये में निकाले रहे हैं? त? निकाले रहे थे। तो चलो भाई, पूरा क्लीन हो गया पाइप ह। अबे जाए सीधा कूलर में। वही पापा फिलहाल खाना ना खात रहिस हवय। ये पाइप में निकालना है देहेल। हाँ, निकालना है, मत निकल जाही। एकदम होल बहुत बड़े बड़े ना करे हाथ। एकर पतरा में बढ़िया बांधे गए, हाँ। लेवल पाइप में एकदम छोटे हो जी ना, बड़े है थोड़े बढ़िया। बड़े होल के ते बढ़िया निकल हो फटाफट। एमा निकल ही था नहीं देखे लागी। सबसे पहले माँ के काम ला कर लेही, काबर कि एला न कचरा ल फेंके लगी। पानी गिर दिना फिर पूरा वो प्लान पॉपट हो जी भाई। ये सब ला भी वो निंदत हे। जल्दी डालना हो, तान फेंके जावे जल्दी। पता है, एकदम हल्का हल्का भी ना पानी गिरत भाई। अभी तो दिन भर बचे भाई, दिन भर मतलब खतरनाक पानी गिरने वाला है, पता है मोला तो। कोई द्वार में भी एकदम हल्का हल्का पूरा पानी गिरत है। बारिश चढ़ना थोड़ा ज़्यादा गिरत ऐसे लगता मोला। और अब द्वार में थोड़ा पता नहीं चला जाता। वहाँ जाही सीधा होती रोड साइड फेंके बर एला। तो भाई अब निकालबो पूरा पानी ला। ले फिट कर तुम भाई, एमा पूरा आधा ड्रम पूरा एमा पानी पूरा भरा है एमा तो। हैं? दी में ले दे, दे में ले बढ़िया बन। देख लाख हो चल। कम है पानी। वो लाख है, लाख है, तैसे लगता लाख है। वो होती है, होती है। देती है वो। चक्का, चक्का। ये दे में चक्का। इसलिए कहा खींचबे तब आही, खींचबे तब आही। खींचा तो रे। खींच के देख तो एक कन। भाई, पहले फूकल पड़त, मतलब खींचल पड़त। भाई, एक दिक्कत हो गया, ये वाला पाइप में निकलत नहीं है। एक ठो वो येलो वाला रहिस ना, पीला वाला, वो में निकलही शायद। हाँ, ये दे मा, ये दे। ये में निकलही। निकल जी शायद। अंदर तक नहीं गो ही। हाँ, आ गया, आ गया। इतना पाइप लगाना, कोई पाइप काम नहीं करिस भाई। तो भाई अब पूरा निकालना पड़ी इधर। तो फाइनली निकल चुके हैं कूलर हा भाई। एकर जो निकाले के जो हवा नीचे के जो पाइप निकाले के ना, पानी निकाले के, ए हरा भाई ये। वो पानी भरा है इसे भाई। भाई पानी बराबर ना, मतलब एकदम बदबू मारा अंदर, रूम अंदर, तब एकदम क्लीन हो जाए। अब डालत हे निरमा, ताकि स्मेल बढ़िया आए। एमा घोर के डाल ना, एमा घोर के डाल ना, देवा। इतने ये करना। घोर के डाल। तो तिल बंद करो तब बनही। ये सब निकल, मत बंद कर। तो निकल जी सब वो है निरमा। Everything that we do, breathe in, breathe. तो भाई अब फाइनली पूरा प्रॉपर एकदम क्लीन हो चुके हैं कूलर हा, एकदम नया जैसे दिखा। काला काली दिखत नहीं, मन निकल भी नहीं करे भाई। देखो ये, एक और के पूरा एयर में ना पूरा जाम हो गए। तो भाई फिलहाल नहा धो के रेडी होता हूँ भाई, सुबह नहाए नहीं हो भाई, फिलहाल नहाता हूँ। फिलहाल नहा धो के रेडी हो चुके हैं, अब करथन भाई खाना। भाई अभी खाना हवय चावल और करेला। चलो भाई फिलहाल अभी जात हन मन ह ब्यारा साइड नए घर में। चलो उठा के लाए लो। ना, ना धर के। ज्यादा वजन नहीं है ये तो। कुछ वजन नहीं है। कहाँ वजन है? मतलब वजन है भैया। मुड़ी में भोग लान। नहीं लेके सकन हो। मुड़ी में भोग लग जाए। गाड़ी में रख चुके हैं, अब जाबो सीधा नया घर में। घंटा के। पहुंच चुके हैं ब्यारे में। और भाई गाड़ी खतरनाक दबत ना, देखना यहाँ पे पूरा चक्का न पूरा दबत भाई। और दो कर ना एकदम मतलब दबे सन हो गे, स्लिप खाए सन। देख भाई दिखात हूँ, अभी राचर ला लगात है। ये देख फिसल गे रिहिस। नहीं आवे, रहन दे। राचा ढीला खुला है, गरम है। ले रहन दे। वाला कटिंग कर रहे हैं, सुखो दे। हाँ, ये जगह हो गई कटिंग। तीन ठो वाला काटे हैं। भाई अभी लाहन जो पाल ना, मतलब तिरपाल ले लेना, पूरा भी नापा करके रखबो भाई, ताकि एमे ना भी ये है पंडाल छानबो ना, तो यहाँ से लेके पूरा यहाँ तक, पूरा यहाँ से लेके पूरा यहाँ तक रही भाई। ये जो पाल हवा ना बहुत बड़े हवा, तो ओकर लिए मतलब ना गड्ढा करने लगे भाई, मतलब नाप नाप के करा और वो करा, मतलब चिन्हा बस पारना है अभी। With you. You stopped to tell me just one more time. भाई जो अभी नापा लेहन ना जो तिरपाल के, तो ओकर साइज पूरा वहाँ से लेके ना पूरा यहाँ तक रही भाई। यही साइज में रही पापा, ये है तिरपाल है। हाँ, फिर साइज में रही। खंभा एकर रही और एकर रही। Before we start the day. भाई कंप्लीट हो चुके हैं। एकर जो रंगत करने रिहिस ते वाला पूरा हाथ पूरा चूना चूना हो गया भाई। पूरा कलम जो इतना गढ़ी ना, मतलब बांस के पूरे मन में रही भाई। ते बता कैसे फेंका हो? बता ना कैसे फेंका है? वीडियो के सामने में आ करत है। उहेन तो ना खींचना जल्दी। बता ना कैसे फेंकते? पूरा ना गड्ढा खोदा गया है, जितना भी बांस के जो कॉलम मतलब खड़ा करी ना, तेकर लिए पूरा चारों मुड़ा मतलब पूरा सब बोड़ान पूरा खोदा गया भाई। और पापा फिलहाल अभी ना नींदत हे मतलब। चल ना पापा घर। चल ना जाबो, जागे जागे तेला नींदत रहे। Easy with you. तो संगवारी फिलहाल माँ अभी बनात हवय पोहा, जस्ट वहाँ से नए घर से आहन। तो भाई लंच वंच में कुछ नहीं करे खाना में, दोपहर के भात नहीं बनास? अब बन चुके हैं भाई, अब खाथन भाई पोहा और पापा भी खात हवय। हाल दिखात हूँ मोर ये व्लॉग, कल के व्लॉग बनाया ना रथ यात्रा वाला, वो दिखात हूँ मैं। सुते भी जा रही है। बने वीडियो? बने वीडियो? हाँ, बढ़िया। तो भाई फिलहाल खाना वाना खाथन, दाल चावल और चटनी। तो भाई अब आ चुके हैं अपन रूम में, अब करता हूँ भाई मस्त एडिटिंग। तो भाई पसंद आए तो वीडियो को लाइक कर देना, चैनल में जो नए हैं चैनल सब्सक्राइब भी कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।